घर नै क्यां तै बड़्या रै? बाहर निकल आड़ै तै। के हो गया बाबू? के कारनामे करके आया कॉलेज में? मन्नै के कर दिया? गोबर खाण जाया करै उड़ै? पढ़ण जाऊं हूँ, थारे तै किसने के कह दी? जाऊं हूँ नहीं, जाया करदा। हमनै सारा बेरा पाट गया, तू कॉलेज आळां नै काढ दिया। के बात होई रे फराटा? के कर सकती? माँ, बात का तो इन्नै बेरा ही कोनी। बेकसूर फंस रहा हूँ मैं। अर इस तरह की परिस्थिति में घर के साथ दिया करें, पर मेरे घर के तो खुद ही मेरे गैल पड़ रहे हैं। न्यू फ्री फंड में कोई किसे का नाम ना ले फराटा, किमे न किमे करके आज भी अगली नै तेरा नाम लिया है। नहीं इतना देर जा कॉलेज में उनका नाम ना लिया। ए भाभी, वा उनकी गुंडागर्दी तै डर गई थी ना, मैं तो उसकी मदद करूं था। बेचारी नै खुद नै बचती नै मेरा नाम ले दिया। वाह फराटा, आज तू जानिए कि आज जळदे पहली बार देखे हैं। डट जाओ इब। डट रे, हाँ, तड़कै तै खेत में जागा। चला जाऊंगा फेर। एहसान का नाम का दिखाओ हो, जड़ै गलती नहीं हो, उड़ै भी पीसूंगे मैं। छोड़ दूंगा पढ़ाई, मन्नै शौक कोनी। छूट गई रे पढ़ाई, के छोड़ेगा तू? मैं थारे खातर संघर्ष करण लाग रहा हूँ, किते एक आध दाने की बरण की नौकरी मिलगी तो थारा जीवन बन जाएगा। यो संघर्ष करे के? ये तो बस ये बतेरी सुणा ली। और के करके छोड़ेगी? और किते पढ़ लिए भाई। पढ़णा ए कोनी भाई, बता पिया ना। मैं पढ़ाऊं भी कोनी तन्नै। ठीक सै। समझा दे ना सर, दो डांगर और लेके बांधूंगा। एक मेरा पट्टा है ना सारा। यो एक सिर पे धर रहा बाबू। हाँ, डांगरां के लिए डांगर कर दे इसनै। के करण लाग रहे हो? कुछ नहीं। मन्नै छोड़ के पढ़ाई फराटे पे भी ध्यान दे। के ध्यान देणा लाग रहे थे? काढ दिया कॉलेज तै। अगला नै जाणबूझ के काढ्या है, आपके लखणां तै लिकड़्या है। ना, या बात झूठ सै। इसकी गलती कोनी बेचारे की, बेकसूर फंस गया था यो। प्रदीप की माँ बतावै थी, उनकै घर राजी करावै रहा था, अक इसनै छोरी छेड़ी ज्यां तै कॉलेज में तै काढ्या। ना, गलत कोनी था यो। या उम्र इसी हो ना, कद कौन उबाळे मारण लाग जा, बेरा ना पाए। इब इसनै काबू कर लो ना, तो बात घर की घर में रह जाएगी। थोड़ा काम धंधा लगा लो इसमें भी। देख, न्यू ना सोच, मन्नै फराटा बुरा लगा, मन्नै ना लगा। वो तो मन्नै बेरा है। कढ़ी बनाई है? बना दी। ठीक सै। ठीक। ल्यो जी, मुंह मीठा करो। क्यों खामखा खर्चा करो थे? म्हारी बहू नौकरी लागी, म्हारै के खुशी कोनी? होणी भी चाहिए चौधरी साहब खुशी। वाए बात सै, राम नै चोखी सुण ली। इब तो दो घर, एक बात हो रही सै। या तो सही जी। तबीयत किसी आपकी? तबीयत तो बुढ़ापे में नरम नरम चालती रहे जी। ये दिल की बीमारी ऐसी हो रही सै, एक मुट्ठी गोली खाणी पड़े हर रोज। ध्यान रख्या करो जी अपना। ध्यान रखने का तैयार है ये। हाँ। राम साहब, चाय पानी बना दे। राम राम साहब। राम राम भाई। खुश रहो। मधु बना देगी। और बताओ, घर में बड़ा जी? कोई बात हो जी, भगवान की दया तै सारा राजी है। तो मन्नै इजाजत दो, मन्नै जरूरी काम है। इजाजत दो। ठीक है, तो आप आए थे, चाय पियो, रोटी बनवावांगे, फिर चले जाओ आराम से। जरूरी काम है, जाना पड़ेगा, फिर तो यहाँ पी लेंगे। चलो, ठीक सै। ठीक है जी। अच्छा जी, राम राम। देख, कितना भला आदमी सै, नौकरी की बेरा पाटते मिठाई लेकर पहुंच गया। यो तो भला है बाबू, पर वो भला कोनी जिसके गेल्या रिश्ता करया है। क्यों, के बात होगी? तन्नै कोनी बेरा बात का, कॉलेज में तै वो काढ्या है। काढ्या है? क्यों काढ्या है? अपणे तै तो न्यू बताई गई थी अक उसने कॉलेज छोड़ दिया। असली बात अपणे तै कौन बतावैगा माँ? छोरी नै छेड़ा था, जब काढ्या है कॉलेज में तै। ना भाई अक्षय, या बात तो मानण की कोन्या, बटेऊ सा हो ही नहीं सकता। बाबू, भाई की बात तो यकीन करे, झूठ कोनी बोलता। वो भी अपनी बेबे नै, इब तो नौकरी लाग गई। फिर नौकरी लाग गई तै अगली किस्मत सै, भाग सै। इसकी किस्मत है ना बाबू, इसे खराब भी ना करनी। बिना काम की बात ना करे यार, तेरे कहने का क्या मतलब सै? जब सच्चाई का बेरा पाट गया, फिर भी बताऊं मतलब के है? छोरा ठीक कहण लाग गया, छोरी की जिंदगी का सवाल है, इतनी बात अपने हाथ में है। चाहवां तो आपां रिश्ता और किते कर सकां हां। बावली हो रही है के तू? जुबान दे रखी मन्नै, और जुबान की कीमत हो है। चल बाबू, तेरी बात मान, अगर तू उसने गलत देख ले, तो जुबान वाली मानेगा, और जो आँखां दिखा, वो मानेगा? बता, ये भी तो छोड़ांगे रिश्ता। बेटा। किमे ना होंदा बाबू, कर दिए फोन ओड़े। आँखां देखे माखी ना खाई जा। हेलो। हेलो। हाँ मधु, क्या हाल है? हाल ठीक है, कुछ बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। मेरे घरां जिक्रा चल रहा है। क्या कहा? मेरे भाई और नाटैं हैं तेरे घर मेरा ब्याह करना। मेरे घर करण ते? हाँ। के मजाक है यो? मजाक कोनी करती, मैं सीरियस हूँ। जे सीरियस होंदे तो ये काम होणे नहीं थे। तो मैं के करूँ? उननै के बेरा कित तै बेरा लाग गया। नू कहवैं तू कॉलेज तै काढ्या गया है, खुद तै कोनी आया उड़ै तै। अब तो कॉलेज तै तो काढ्या हूँ, मरया तो कोनी हूँ, जीऊँ हूँ नै। कॉलेज में एडमिशन फेर हो जाएगा, डिस्टेंस तै कर लूंगा। मेन पर्पस तो नौकरी पकड़ना है। तो इस बात का वे कोनी समझते ना, वे तो नू सोचैं हैं तेरे में कोई खोट होगा, कोई छोरी का चक्कर है। अरे तो मधु, तेरे तै तो मैंने सारी सच्चाई बता दी थी। मेरे तै तो बता दी थी, पर घर के तो कोनी मानैं मेरी बात नै। तेरे घर क्यां गैल मेरा रोज 36 का आंकड़ा, उननै तू समझा ले, नहीं मैं किमे कर दूंगा। तन्नै के लागै है, वे तीन-तीन भाई मेरी मान जाएंगे? तीन-तीन भाइयां नै नू कोनी दिखदा, 7 साल हो गए रिश्ते नै। जिस टाइम रिश्ता करया था, मेरे किमे समझ में भी कोनी आया करदा, ब्याह के चीज हो, रिश्ता के चीज हो है। इब सीधा जद कदे समझ में आया है, तो उनकै तोड़ांगे। के करूं, मेरे खुद का समझ में ना आ रहा। तेरे तै किमे होंदा हो तो कर ले, और ना तो साफ नाट जा, फिर करके दिखाऊंगा मैं तन्नै। मैं साळन किसे नहीं थापूंगा, बात तू भी ऊपर नीचे देखेगी। तू ऐसा कुछ ना करिए, मैं आप बात कर लूंगी। हाँ, ठीक सै तो। ठीक है। आप? अरे? अक्षय कड़ै है? अक्षय तो बाहर जा रहा है। तू नाटैगा ब्याह नै? अब तो आराम तै बात। क्या हो गया? बात बताओ। आराम तै बात घणी ए कर ली है। मधु नै मेरे तै सारी बता दी। थाम मेरे ब्याह नै नाटो हो। कान खोल के सुन लो, आड़ै किसे के भी धड़ पर सर नहीं पाओगा, जब मेरा मधु गैल ब्याह नहीं होया तो। एक तो नीची आवाज में बात कर, पुराणी रिश्तेदारी की लिहाज सै, ना तो आड़ै खड़्या भी कोनी पावां रे। थारा लिहाज शर्म ए तो कोनी, जब लिहाज शर्म हो नै तो रिश्ता करके ब्याह नै कोनी नाटो राम। तैं है ना, ज्यादा बहस ना करै अर आड़ै तै चलदा बण, समझ्या? वो म्हारा काम सै, रिश्ता करां ना करां। सारी बातां छोड़ो, मैं हाथ जोड़ के पूछण आया हूँ आड़ै। मन्नै नू बता दो, बस थम क्यों नाटो हो ब्याह नै? तन्नै कोनी बेरा? डट जा रे, आराम तै बात कर। बेटा, के बात होगी? एक आड़ै क्यां तै आया तू? तो और के यां तै आया हूँ, मजबूरी में आया हूँ। गाम में बेइज्जती कोनी हो जाएगी? 7 साल हो गए रिश्ते नै। बेटा, तू आड़ै गाल में खड़ा होकर म्हारा जुलूस काढण लाग रहा है, इसमें के म्हारी इज्जत रह जाएगी? जब मन्नै कह राखी सै ना, अक मधु गैल तेरा ब्याह होगा, फिर भी तू बाळकां आळी हरकत करण लाग रहा। यो बाळकां आळी नहीं, तैं बुड्ढे आळी करण लाग गया। यो तो गाल में जुलूस काढण लाग रहा है, अर तू मधु का रिश्ता इसका करेगा? अरे मौके की नजाकत समझा कर, शांत हो जा बेटा। मेरी सुन ले बाबू, एक तलाक तै इसका ब्याह कोनी हो। ठीक सै तो फिर ला लियो थारा आंगा। के कहो हो? अर जुलूस काढूं? अरे जात तो बिरान जद होगी, जद इसनै मैं थारा घर तै ठा ले जाऊंगा अर थाम मेरा मुंह कान देखोगे। ओए, औकात में, अपणे पां उल्टा जा है या चार कंधा पे भेजां, जबान नै लगाम दे लिए। बताऊंगा तन्नै। हाँ, सुन ना। या ए शिक्षा दी है मन्नै, अक ये संस्कार दिए सैं? खत्म हो लिए थारे संस्कार। तुम बाळकां नै इन्नै समझाण लागे। उसनै देख्या, बोलण की तमीज सै किमे? बाबू कोनी दाब मरावां हां, तू डरै था, हम कोनी डरते, ठीक सै। अरे जब कम तै कम नू तो देख लो, छोरी का रिश्ता कर राख्या उसके गैल, अर घर ना आ रहा सै। देश नाटै है, हम भी नाट जावांगे। पर थमनै बेरा कोनी, वो किसा सै। भाई तम बड्डे हो लिए, ठीक सै ना, अपणे फैसले अपणे आप करण लागे, बाबू की चाल कोनी। चला ली तेरी बतेरे दिन। इसतै आच्छा कुआं में धका दे इसनै, छुट्टा पेंडा। चुप हो जा। शांत हो जा। मैं तो शांत हूँ, मेरा के बिगड़ रहा है। ठीक सै, आगे पड़ी थी जमा। बाबू, देख ले उस फराटे के काम। मेरे घर आ जाके जुलूस काढ के आके, बात म्हारी इज्जत कोनी। उड़ै के लेण चला गया बेबे वो? न्यू कहण गया कि जब मधु का ब्याह मेरे गेले नहीं करया तो ठा ले जांगा। के बात, इस धरती पे वो एकला शेर है के, म्हारे बाप भाई ए कोनी? ये फिर का बताओ का है? रिश्ता तोड़न की क्यों को बकू? के कमी है हमारे में? अगले की छोरी नाट गया अगले। तोड़ेंगे रिश्ता तो, के खूबी तेरे छोरे में? बेरा ए कोनी, थम ए कहोगे तो अगले तोड़ेंगे रिश्ता तो। तो इसे काम करेगा तो कौन रखा रिश्ता उसके लिए? तो बाबू पहले करया भी होगा, उन्होंने करया था, काफी धक्का करया था। तोड़ दिया ने, अगले की मर्जी, फिर इसका उड़े जान का के तुक था? घमंड हो गया भाई, नौकरी लागी ना इसकी बाण, जब नाट गए। माँ, घमंड वाली बात तो ठीक सै, हो गया होगा उनपे, फिर इसने उड़े नहीं जाना चाहिए था। बाबू रहा, मैं रहा, हम बात करा रहे। जाना, धमकी दे के आया कि वो तू मेरी नहीं हुई तो जान तै मार दूंगा। सै कित रोई वे? और तो चाल पड़या। आंदा होगा रास्ता में। हाँ, जाण दे माँ उसने। हाँ, तो बीच में ना बोली बस। भाई चल्या गया तो के बात होगी? थम उसका साथ तो कोनी देंदे कोई सा। तड़ोगे ही उसने। तै देण लाग रही उसका साथ है। हर दिन का हम साथ देवां। न्यू तो देख ले करे के हो। तो बेटा जाण दे, घरां बैठा के बतला लियो उसते, कर लियो बात। ये बात करनी मेरी के मैं? घर की चौधरण तू है के? मैं तो क्या मना कर दी, मार दो साला ना, चढ़ा दो फांसी पर। तन्ने तो बिगाड़ रखा हो। ये इच्छा ही पूरी हो जाएगी, ध्यान दो। मरवा दिए इसने, जिंदा ना छोड़िए इस धरती पे। मैं काटूंगा उसने, आण दे आज। आग लगाऊ तू। आ गया भाई लाट साहब तू? आ गया। पानी ले आऊं। तन्ने पानी प्याण वाली हो रही मैं। क्यों गया? बजरंग, अरे तू डट जा ना। पानी प्याणी आ तू। बूझ तो लेण दे। के बात सै भाई? क्या तो कहा था तैने? के लेण गया था भाई तू? बाबू, मधु ने दुखी राखे है, मैं तो जद गया था। तेरी तोड़ दे इसका हाथ, पड़ा रह करने हो। बस ए, खा ले मार इनकी, पिटण जोगा ए है तू। मेरे कर्मां में ये लिख रहा माँ। तो मर जा, कट जा रांतरी किते। चौधर के फार्म क्यों भरया करे तू हर बार? बाबू, गलत होंदा कोनी देख्या। बजरंग, छोड़ दे बेटा इसने। चला जा। ना होने ना पाया करो थम धक्का। अरे बात को छोड़े ना होया करो। अरे साथ चला जाऊंगा, थाने दिखूं भी कोनी का। मर जा फिर, पांडा छोड़ दे म्हारा। कोई इसमें मैं गलत था, आड़ै भी उसकी गैल गलत हो रहा था, तो भी मैं गलत हो गया। तो हम मर गए थे के? इसी बात की तो हमने बतांदा, म्हारा मुंह फूक देंदा। किस किस का मुंह फूकूं भाई मैं? थमने तो खिलौना समझ राख्या हूँ। 7 साल पहले तो बिना पूछे थमने रिश्ता कर दिया, इब उनने बिना के जिक्रा करे तोड़ दिया। तेरे कर्मां तो आया है, और तेरा उसका मेल भी के है इब? तन्ने तो हरना खुदा में, और वा नौकरी लाग रही, कौन छोरी देगा तन्ने इब? जो नौकरी ना लाग रहे, वो के ब्याह ही कोना जांदे भाई। तो माँ इसी कोनी मिले नौकरी आली सुथरी छोरी। मन्ने बेरा पाट गया, तू साली के जोख में हो रहा है। हो रहा हूँ, बोल के करेगा? अरे म्हारी छोरी, हम नाट गए। थम लोग लुगाई चाहे कितना ही जोर लगा ल्यो, यो रिश्ता तोड़वाण पे, ब्याह उड़ै ए करूंगी मेरे छोरा का। अर जब फराटे की बरात जागी ने, तो माँ नहीं रुए जागी, देख लूंगा सारे ने। अरे शर्म आणी चाहिए थमने, भाई सै तेरा छोटा यो, इसका सारा तो लगाण तक गए, गेला न्यू और का तड़ुआवांगे। तू भी ना बोले, बाहर काढ दे इसने। मैं ना काढूं, अर बरात उड़ै जागी, ला लियो जोर। तो चली जागी, मैं के नाटूं था ब्याह ने। ले जाएगी बरात। अच्छा, बता दे बाबू, सारी बात है। तुम्हें फायदा तो कोनी बताने में। पर जब तुम करके भी आए हो, करके गले कट के जा रहे थे। मधु का रिश्ता करे हैं। रिश्ता करे? हाँ बाबू। रिश्ता तो मैंने कर रखा है फराटे के लिए। वो हमने तोड़ तो रखा। दिमाग ठीक सै रे? बिल्कुल ठीक सै। दिमाग तो बाबू तेरा खराब हो रहा है। किस माटी का बन रहा बाबू? गाम में इतना जुलूस काढ गया, फिर भी उड़ै रिश्ता करांगे हम। अब शुक्र मान बाबू, वो चले गया उधर, बस होनी थी, टल गई। हाँ भाई, हम रिश्ता तो कर आए, न्यू बता, इसकी के गारंटी है? के बेरा यो भी इसा ए हो। माँ, अच्छा खानदान तै है वो, इनकी ढाळ कोनी, सर पर चढ़ा लिया। हरियाणा पुलिस में लाग रहा है। अरे गोली मार तू हरियाणा पुलिस के, जो मन्ने जुबान दे रखी, वा कोई मायने ना रखती। बाबू, इसा तू हरिश्चंद्र कोनी जो जबान दिया। काल नै तू बेरा नी के करया होगा, हम तेरी सारी मान लेंगे। छोरी की जिंदगी का सवाल है, वो भी देखना पड़ा हमने। जबान साला के कटवा दे, तो सही अर गलत के बारे में नहीं बोल सकती। किसे ने सही है कही, जब बेटा बाप के कांधे के ऊपर तै देखण लाग जा ना, तब बाप नै समझ लेणा चाहिए, वो बूढ़ा हो लिया। मतलब मेरे फैसले, मेरी जुबान, मेरी बात कुछ मायने ना रखती। बाबू, तेरी कही हुई बात सै, चाहे छोटा हो, चाहे बड्डा हो, गलत का साथ नहीं देना चाहिए। तो हम क्यों देवां तेरा साथ है? हाँ, हाँ। के करण लाग रहे हो तुम? के करण लाग रहे हो? उड़ै तो रिश्ता टूट्या भी ना है। तुमने दूसरी जगह रिश्ता पक्का भी कर दिया। टूट तो उसे दिन गया था बेटी, जिस दिन वो आड़ै आके जुलूस काढ के गया था। तो माँ, कोई बात कोनी, हो जाया करे गलती। और तू न्यू बता नै, एक दो साल की बात कोनी, पूरे 7 साल का रिश्ता है यो, न्यू थोड़ी टूट्या करे। बेटा, जो किमे करया है तेरे भाइयां ने, सही करया है। और रिश्ता भी देख्या तो तेरे बराबर का देख्या लाडो। ना तो वो लाग रहा था, ना किमे काम करै था, और कितना लफंडर था। और बोलण की तमीज देखी, छोटे बड्डे तै किस तरह बात करया करे। संस्कार नाम की चीज कोन्या उसमें। हाँ, इसा कोनी वो, तो बस छोह म्ह आ गया था उस दिन, थोड़ा ज्यादा बोल गया इतना। तो फिर तू सोच ना, जब रिश्ता टूट जाएगा तो बेबे रजनी की भी बेइज्जती होगी इसमें। एक बेटी की जिंदगी बचाण खातर दूसरी बेटी की जिंदगी खराब ना करी जा। और रजनी तो खुद इस रिश्ते नै नाटै सै, तू क्यां तै चिंता कर रही है बेटी? तू बता, तू ना लाग रहा था, अर ये छोरा लाग रहा है, उसकै गेल तेरी के तो जिंदगी थी, वीरान माटी और सारी उम्र। और ईब मेरी बेटी राज करेगी। ऐसा कुछ कोनी हुआ। बाबू तै कर ना बात भाई तै, कोनी रिश्ता करणा इब यो। रिश्ता तो एक कर आई, हाँ भर आई, हर बार बात ना कहना करे सै। ठीक? कुछ हो गया ना, अच्छा है वो। हाँ मधु। मेरी बात सुन। बोल। मेरे भाई नै मेरा रिश्ता पक्का कर दिया। ये के करके मानेंगे? सुभाष नाम का छोरा है हिसार का, हरियाणा पुलिस में लाग रहा है, और मैं उसका नंबर भी ले आई हूँ। ना, नंबर दे तू मेरे को। कॉन्फ्रेंस पे मिला दूँ तुम्हें? मिला, जल्दी मिला यार। मिलाऊं। सुभाष। हाँ भाई। भाई, हरियाणा पुलिस में लाग रहा तू? हाँ भाई, हरियाणा पुलिस में लग रहा। तेरा रिश्ता हो रहा है मधु गैल। हाँ। देख, खूब बढ़िया नौकरी लाग रहा है, तन्ने तो छोरी और मिल जाएंगी, पर जब मधु मन्ने नहीं मिली तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। अर एक बात और कान खोल के सुन ले, उसके खातर मैं मर भी सकूं और मार भी सकूं, बाकी तेरी मर्जी। भाई, तू बोले कौन है? भाई, मैं बोलूं फर्राटा, जिसका मधु के गैल पहली रिश्ता हो रहा था। ठीक है भाई, मन्ने बेरा कोन्या था ना। हाँ, तो ये बेरा पाट गया ना, अपना हिसाब किताब देख लिए भाई, कर लिए तेरे घर क्यां तै बात और आगल्यां तै। ठीक है। ठीक। तो वे नाटे क्यों सै? और जब अगला फोन आया था, नाट गए, इब इसमें मेरा के कसूर सै? अगले ना नाटते बाबू, ये तेरी औलाद खड़ी है ना, इसने फोन मिलाया फर्राटे धोरै, और वो नाटा सुभाष तै। बोल दी क्यों ना? के बोलेगी या? इसकी खुशियां का तो गला घोटण लाग रहे हो तुम। बाबू, छोरी नै जीण ना दे रहे। वो तो नहीं है, गला तो तन्ने म्हारा घोट रखा है, सारे जीणा हराम कर रखे तन्ने। ले, जद इसका पक्ष ले ले, थोड़ी बहुत म्हारी मान लिया कर। जमा आंधा हो रहा है, तुम्हें दिखता ही कोनी। दिखता भाई एक सै, उसके हाड़ खुराक मांग रहे हैं, उन्हें खुराक दे दो, जब मानेगा, इतना टिका कोनी हो। उसका इलाज करे तो किमे ना हो। फोन दे आड़ै ना। अक्षय। नौकरी लाग रही है कोनी, अरे सारे ने। अरे, फोन उसके धोरै रहने दे। अरे, इतना जुल्म करण लाग रहे तुम छोरी के ऊपर। साहब, क्या दे दिया? अरे, भगवान की सुन लो ना, के बेरा भगवान की मर्जी हो या? भगवान की कोनी, थारी दोनों की मर्जी है। अब यो हम और कोन देवां। हाँ, तम रहोगे, और कोई घर में सै? एक काम। तेरा बापू बोले। तू आपस में कटकट मारण लाग रही है। रिश्ता तो टूटे लिया ही। अरे बाबू, दो टूक खाणे हैं ना, तो आराम तै बैठ के खा ले, नहीं वृद्धाश्रम में चला जा, कोई जरूरत कोनी तेरी। छोरी का फोन दे दे रे। कोन देवां। बात सुन बाबू, फोन दे दूंगा, जै गारंटी लेंदे हो, आज के बाद उस फर्राटे धोरै फोन नहीं जाना चाहिए। तेरे तै कहण लाग रहा ना, कोन देणा फोन। तेरे धोरै रख। मर्जी तेरी है, बता। बता साहब, तेरा नाम। गलत करण लाग रहे हो तुम। हाँ भाई, तू करे बाबू गलत है। अरे बाबू, घणी जल्दीबाजी में अच्छी बात नहीं होती है। ठीक सै, आराम तै रह ले घर में। कोनी टेम जोनी नै। जाके आओ बाबू फिर हम। जा आओ भाई, और बात बना नै सुलझाण की कोशिश करिए। कोशिश तो कराएंगे बाबू। हम भी वाए सोच रहे हो के हम तो माफी मांगण जावां हां, बात किसी सुलझ जाती। हर टका ही बूढ़ बाटा देखो, कोनी हो रिश्ता उड़ै। हाँ भाई, मैं फेर तन्नै भाई बात कहूँ, जब तू ए अपणे पायां पै ना खड़ा होगा, तो अगले के हाँ भर देंगे? माँ, इसमें यो के करेगा? तो बेटा कह दिए, तेरे तो माँ बाप सैं, मैं लगती छोरे तै। मैं कोनी कहूँ माँ, एक तरह तै। मैं इसकै मेरी भाण कुकर ल्या दूँ, इसके लक्षण देखे हैं। आए, इसा तो यो बेहूदा भी कोन्या। इस तै फालतू और के होगा? बढ़िया छोरा था, रिश्ता कर दिया था, हरियाणा पुलिस में लाग रहा था, उसके धोरै फोन कर दिया। ले, यो कित्ते कोन टिकै। अर फेर माँ नू कह है। अर जै कोई मान ले ढंग सर का हो तो इसनै घलवा नहीं दे यार। नू ले मार दूंगा और मर जाऊंगा। हाँ भाई, तन्नै सारी ये बात साची लागै है? के मुंह पै कही है इसनै फोन करके? फिर मेरे घर के झूठ बोलेंगे माँ? तेरे तो घर के हैं बेबे, मात लेवेगी तू, तेवर के लागत है। ए माँ, उस छोरे तै ही बात करी थी मन्नै। अर कही है फराटे नै। बोला, जी तै मार दूंगा, तो मेरे मधु के बीच में आया तो। जाओ भाई, क्यूँ वार करो थम? रिश्ता तो भूले जाइयो ही। रांडा हांडा दे भाई इसनै। तन्नै उसकी गलती कोन दिखदी के? इसा के पहाड़ फोड़ दिया उसनै, अर किसे का माणस मार दिया? अरे, जीतता रह। ठीक सै? हाँ। सुणा है के? कसूता ही सरप्राइज दिया है, एक कदम मेरा फोन करे। ओ जी, फराटा आली हरकत का हमें बेरा पाट गया था। बेटा, मैं के करूँ इब, नू बता। मेरे तो दोनों हाथ कट रहे सैं। रिश्ता करवाया था इन बालकां नै, उड़ै उस फराटे नै तुड़वा दिया। आड़ै तो ये बालक अर परे नै वो फराटा, सारे एक जिसे हो रहे हैं। जिंदगी मेरी हराम कर रखी सै। जिब्बे तो आया हूँ मैं, मेरी निगाह में एक छोरा। राम राम। रुणात का है, 4 साल दिन लग गए। इस चीज की क्या गारंटी सै अक फराटा फिर कोई बोला ना करेगा? इब तो उसका भाई करवा बाबू रिश्ता। बात सुणो जी, हल्के माणस कोनी बाळे, जड़ै अड़ गे नै उड़ै अड़ गए, उल्टे कोनी हटैं। देख ले बेटा, तमनै के करणा सै। मेरी तो घर में चालती कोन्या, इनकी चालै है, इनकी सलाह ले ले। बोल भाई, अग्निवीर में लाग रहा छोरा। ठीक सै, कोई दिक्कत कोनी बात तो। तो बुला ले छोरे नै, देख के आओगे, थोड़ा अच्छा। एक बार देख आओ। क्या तो चल रही हो? आप भी चल पड़ी हो। देख लेना, फोन कर दूंगा मैं। फिर देखणा के है जी, आपनै देख रखा, तुम्हारे पसंद है। जाणा तो एक बार पड़ेगा। न्यू कर, चाय बणा दे। मैं बनाऊंगा। आजा बेटा। मैं सारी बात खोल के बता दूंगा आपनै, किमे ना लुकोणा मन्नै। मेरी भाण का रिश्ता पहले इनके भाई फराटा गेल होया था। इनके भाई गेल म्हारी बणी कोनी, फिर चल रहे एंड बैंड, फिर हमने रिश्ता कर दिया हिसार। वो लाग रहा था हरियाणा पुलिस में। फराटे नै कर दिया उस धोरै फोन, तो धमका दिया। फद्दू माणस था, म्हारे घरां फोन करके साफ नाट गया रिश्ते की। इब आपनै बताऊँ, कल आपके धोरै कोई फोन आवे, कोई इसी हरकत हो जाए, तो बाद में नाटो, इबे बता दियो। वो फद्दू होगा, मैं फद्दू नहीं। जो कह दी ना, वो कह दी। जुबान के पट्टा होना चाहिए। हाँ, बिल्कुल है। तो फिर तुमने देखना पड़ेगा। बात पक्की कर दें हम? हाँ, कर दियो, कोई दिक्कत कोनी। बस तो फिर, म्हारे कोई दिक्कत कोनी। मन गई सकते। और जमाना थोड़ी देखांगे। फिर भी अब बताना बढ़िया होगा। चलो, तेरी इच्छा थी, मिला दिया मन्नै तो। देख लियो, आ जियो, हैं? कोई नहीं, करके बता दियो, संडे नै आवांगे। ठीक है, बता दियो। रख रे। ए छोरा। तो ठंडक पड़ गई होगी तेरे कालजे में। हाँ? क्या था? और के? ये तो तो बड़ी पोस्ट आला साडू टोह लिया होगा। तन्ने शर्म कोनी आंदी? आपका भाई का रिश्ता तड़वा के और औरां के रिश्ते करवांदा हांडै तू। उसके करोड़ माटी गेरां हां, उसने रिश्ता तुड़वा दिया। बेइज्जती कोनी होंदी उनकी, करवाणा तो पड़ेगा किते। इब तो झंडे लहरावां तेरे बड़े बड़े, सारा नाम हो गया होगा कि बजरंग ने अपनी साली का रिश्ता करवा दिया। हैं? पहर ले इनाम की गुट्ठी तो लोग लुगाई। इसमें गुट्ठी की के बात हुई माँ? किते न किते तो कराएंगे छोरी का। अरे रहण दे सांपां की मौसी, तू है तो सब के बेघन की जड़ है। माँ, तू किसने समझाण लाग रही है? ये अपने घर में जरूर है, पर अपने कोनी। सही कहा बेटा। या तो तन्ने पहले सोचनी थी, वो डोड कांड करे आया। कांड में मैं छोरी लेके भाज गया। और इसतै फालतू के करेगा? कॉलेज में छेड़ तो दिए थी, वो तो अगली कोनी मानी होगी, लेके भाज जांदा। भाभी, गलत इल्जाम कितने लगा लो, कोनी जाना है, या थमने के लागे है, उसका रिश्ता करवा दिया, बदले लूंगा उसका। ना, वहम है थारा वहम। ते ना माने ना, तो जीते मार दूंगा, पर ब्याह को जरूर दूं। ना माने। ओए। ये कहन करके छोड़ेगा? अरे, तू कोई नहीं समझ रहा है। ऊपर बोलण लाग रहे हो। तो इतने हाथ लाण लाग रहा, इतना जो इसका रिश्ता बचाने वाला ना। ये बचाना था बाबू। बाबू तभी बदल गया। छोड़ बाबू ने तो, बदला तो के बेरा कौन है, निभा दिया होगा तन्ने भाई आला फर्ज, तुड़वा दिया रिश्ता मेरा, वो मन्ने जी ते प्यारी थी। चल इस बात ने भी छोड़ तू, एक बात याद राखिए, कदे भी तन्ने जब भाई की जरूरत पड़े ना, बिना याद करी तेरे धोरे खड़ा पाऊंगा। मैं दिखाऊंगा तन्ने भाई का फर्ज क्या है। तन्ने राम वाला बेशक तो काम नहीं करा हो, पर मैं लक्ष्मण वाला करके दिखाऊंगा कि तेरी जगह अपनी नाड़ कटानी पड़ेगी मन्ने। रहण दे ने, क्यों डोंड रे करे है? जै इसा तू लक्ष्मण होता ने, तो तेरे भाई की न्यू जात कोन तुड़वावे रे। इतने मुंह दिखाण जोगा कोनी हो, चार आदमी बैठण ना देंदे। तेरे लखणां के कारण ओले भीतरां ने। इसका तो रोज का काम है। कई बार माँ किसी इंसान ने सही साबित होने खातर मरना पड़ जाए, पर जब मर के भी वो सही साबित नहीं हो, तो क्या करे? क्यों मरेगा तू? बुरे कर्म कर रखे तन्ने। कौन दुश्मन है माँ? सारे अपने तो है। अच्छा लगा, तूने सोचा भी है ना, अपनी बुला ली माड़े। साइड में बैठ, पहले यार चली गई। आनंद कर रखी बात। गुड़गांव फ्लैट ले लिया उसने का। और कित जाऊं? मौसा, फराटा कित है? फराटा तो भाई, घर में तो कोनी। क्यों बेवकूफ बड़ा हो? देख लो भाई, यो घर पड़या। क्या हो गया? इनने कंप्लेंट लिखाई है, इनकी बेबे को लाश पर चप्पल लेके बैठ गया। ऐसी बात करो, ये काम करे नहीं सकता वो। हाँ, वो तो किमें ना कर सकता, हम पागल सां। अरे लेके वो भाज्या है यार। बोलो ही नहीं। तन्ने दे रहा भाई। कड़ा फराटा बताइए। सौ काम हो, उसने जा रहा होगा तो। सारे बीघां तो मौसू उसने बोए, वो लेके भाज्या है। अरे सहमति करण का कोई फायदा कोनी, सै तो इन्ने की दियोड़ी है। मेरी बात सुनो, उन्हें टोह के ने और उसका इलाज करो। तबे तो पुलिस कार्रवाई करी है। बढ़िया करया। तो के बेरा इस बात में साच सै झूठ सै? बाबू, थाम भी किसी बात करो, साच सै और कड़े चली गई। क्या की कार्रवाई? हमने कोई कार्रवाई ना करनी। बात कौन हो? मैं छोरी का बाप सूं जी। आपके लड़के अंदर था लिखा रखी, आप नाटो हो। इनका दिमाग खराब हो रहा सै, बिना काम की बात करण लाग रहे सै। आड़े छोरी का रिश्ता कर रख्या हमने। तो कर रख्या? हाँ। रिश्ता कर रख्या था जी, इब हम ब्याह करा रहे, पर इसके भैया का लालच आ रहा है, नौकरी लागी ना इनकी बाण, जज का ब्याह होंगे, डीसी का ब्याह होंगे, इतना घमंड अच्छा ना होता। थारी बाण नौकरी लागी तो क्यों मुकरे थमे? जो थारी बाण ब्याह पाछे नौकरी लाग जा रे, तो उसने तलाक दिवा दो, समाज में रहना सीख ल्यो। ये ना समझे, घर का ना हो ल्यो, मैं बना दूंगा तो ना फरियादी। साहब, कोई बात कोना, घर की बात सै। चलो, सलाह मशवरा करके बता दियो। थारी के सलाह हुई? म्हारी के हुई? तन्ने बेरा है कितना तक? मन्ने के बेरा? तू कागज तो बड़ा ये दुआ था तू, अब फराटा लेके भाज्या है, ये क्या था कोनी बेरा, तो नाम नहीं बता दे। भाई का साथ देना चाहिए। ठीक है, मामा। घर तै भाजणा जरूरी था? सीधी घर नै लिया और हम के नाटां थे? बहुत बढ़िया बात की बाबू तन्नै भी, हैं? रिश्ता तो हो ही रहा था। के दूसरी थी भाई या? यो तो इसका दिमाग काम ना करता। घरां लियांदा इसनै, कोई धक्के मारै था? किसी बात करै माँ, ये राजी थे, धक्का तो बजा ल्याया, अर थम फिर भी इसका साथ द्यो हो। भाई, और किमे रास्ता कोनी था मेरे पे? इसके घर के इसनै ब्याह देंदे, फिर मैं के करदा? ये तो बढ़िया काम करया है। भाई, सारी उम्र मारदा आया है, कदे अच्छे खातर, कदे बुरे खातर, लेकिन आज के तेरे थप्पड़ नै तो आशीर्वाद समझ के स्वीकार करूंगा। मन्नै शादी करनी है ना, तो उस खातर पहले थारा आशीर्वाद जरूरी है। पर चिंता ना करिए तू, इसनै मारण नहीं लेके आया हूँ। जै आज भी तू कह देगा ना अक छोड़ दे इसनै, मैं कोन्या मंजूरी देंदा। आज के नै इसनै उल्टे इनके घर नै छोड़ आऊंगा। हाँ, हम गए जरूर थे घर तै, पर इब ब्याह कोनी करा है। भाई, तेरे ती भगवान मान राख्या है, अर या छोरी मेरे बिना मर जाएगी। न्यू समझ ले, मैं इसकी जिंदगी खातर तेरे पै भीख मांगू हूँ। चाहे तो हमनै मरदे छोड़ दे, अर चाहे बचा ले। आगे कुत्ता। अच्छा। के जियो? के बात है? आ गया यो? बेरा कोन्या, आ गया, आराम तै। आराम तै? केड़ा के जाओ? भाई हो गया। हमनै बेरा है, गलत काम कर रहे हो। तेरी भाण की मर्जी थी, गलत कोनी कर रहा। ये किस तरह समझ आई है बात? गलती किसे पर भी हो सकै है, मैं के भगवान हूँ, मेरे पर गलती हुई है जो मैं इन्हें समझ कोनी सक्या। सारे मिल रहे, मतलब यो है। अक्षय, गलती तू भी कर रहा है। के गलती कर दी मन्नै? जो अपने बड़े बूढ़ा नै करते आए हैं, जबान होगी थी इनकी, अब इनकी इज्जत तारी है, इनकी माननी कोनी। गलती कोनी अपनी आ? किसनै समझाण लाग रहा बेटा? जै इसकै समझ में आ जावै, तो मैं यो काम ना करूँ। आज भी रोटी नहीं खाई ना तन्नै? कम से कम मेरे कानी देख ले बेटा, मेरे तै ना देखी जाती तन्नै। बाबू, ये रोटी भी जब अच्छी लागै है, जब मन राजी हो। मजबूर हो रहा हूँ। तेरा बेरा है जिसी घर में चल रहा है। बाबू, मैं के करूँ ये? मैं पराठे बिना ना रह सकती। अर ये भाई, ये मन्नै किते और ब्याहण की तैयारी कर रहे हैं। तू ये बता, जब मेरे मन में वो है, तो मैं फेरे किसी और के किस तरह ले लूंगी? के कहण लाग रहा तू? होश में तो है? और जिंदगी तेरी खराब हो जाएगी। बाबू, भाई अर ये के कहेंगे? मैं सूं ना, मैं अपने आप देख लूंगा। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। बाबू, चाहवां तो न्यू थे कि म्हारी भाण राणी बण जा, लेकिन न्यू भूल गया मैं, इसकी खुशियां नै खाण लाग रहे थे। बेबे, मेरे तै गलती होगी, और थारे तै गलती मांगूंगा सारे तै। मैं खुद न्यू कहूँ, ये काम होना चाहिए। न्यू काम ना कर बेटा, बारात के काम। राम राम जी सारे नै। आज हमनै के दिखा है, बचपन में रिश्ते हो जाए तो भाई, ये तो किस्मत की बात है, बड़ा होके वो के बणै है, कोई नौकरी लाग जा है, कोई अनपढ़ भी अधिकारी आ जाए, तो उसका ओहदा देख के उसके घर के फिर के करे हैं, उनके नए विचार पैदा हो जाए हैं। देखो भाई, यो तो सरकारी लाग रहा है, या छोरी अनपढ़ है, यानी कि या छोरी पढ़ी लिखी है, छोरा अनपढ़ रह गया, फिर उसका हिसाब तै वे रिश्ते तय करण लग जाए ना, इसने छोड़ दो। जो बड्या की जबान है, उसने आजकल बालक फेल करते हैं। लेकिन भाई, हम या ए कहां हां, बड़े बूढ़े हैं, वो गलत कोनी करदे, जो उनने कर दिए उनके सही फैसले हैं, क्योंकि भाई वे आपस में परिवारां ने मिला के फैसले करे हैं, ना कि बालकां ने। और जो परिवार आपस में मिलते होंगे ना, वे रिश्ते कामयाब होंगे। ना तो भाई आजकल घणा चल रहा है, लव मैरिज कर ले हैं आपस में लड़का लड़की, क्याहे की जरूरत ए कोनी उनने, जिब उनकी बहन मटी होती हांडे भाई। बाकी जो हम बताना चाहो हां, वो तो हम समझ भी गए होगे, घणा के कहना है भाई। जय हरियाणा।